बी अहम ख़बर शामिल कंदासीं। अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ लीग अॻवान शाहिद खाक़न अब्बासी चयो आहे त नेब पंहिंजी कारकर्दगी ॿुधाए त उन छा कयो, ॿियनि खे जेल में विझंदड़ ॿुधाइनि त उन्हनि जा असासा केतिरा आहिनि। कराची में मीडिया सां ॻाल्हि ॿोल्हि कंदे शाहिद खाक़न अब्बासी चयो आहे त सुप्रीम कोर्ट खे नेब ख़तमु करण जो हुकुम जारी करणु घुरिजे। माण्हू जेलनि में विया, संदनि कारोबार ख़तमु थी वियो। एहतसाब अदालत में 3 सालनि खां केस हली रहियो आहे, अञा ताईं का बि अॻभराई न आई थी। हिकिड़े आमिर पंहिंजे मक़सद लाइ नेब खे ठाहियो हो। इहा अहम ख़बर अवां सां शेयर कंदा हलूं पिया। अॻूणे वज़ीर आज़म ऐं नवाज़ लीग अॻवान शाहिद खाक़न अब्बासी चयो आहे त नेब पंहिंजी कारकर्दगी ॿुधाए त उन छा कयो, ॿियनि खे जेल में विझंदड़ ॿुधाइनि त उन्हनि जा असासा केतिरा आहिनि। कराची में मीडिया सां ॻाल्हि ॿोल्हि कंदे शाहिद खाक़न अब्बासी चयो त सुप्रीम कोर्ट खे नेब ख़तमु करण जो हुकुम जारी करणु घुरिजे। माण्हू जेलनि में विया, संदनि कारोबार ख़तमु थी वियो। एहतसाब अदालत में 3 सालनि खां केस हली रहियो आहे। इहा अहम ख़बर अवां सां शेयर कंदा हलूं पिया। अॻूणे वज़ीर आज़म ऐं नवाज़ लीग अॻवान शाहिद खाक़न अब्बासी चयो आहे त नेब पंहिंजी कारकर्दगी ॿुधाए त उन छा कयो, ॿियनि खे जेल में विझंदड़ ॿुधाइनि त उन्हनि जा असासा केतिरा आहिनि। कराची में मीडिया सां ॻाल्हि ॿोल्हि कंदे शाहिद खाक़न अब्बासी चयो आहे त सुप्रीम कोर्ट खे नेब ख़तमु करण जो हुकुम जारी करणु घुरिजे। माण्हू जेलनि में विया, संदनि कारोबार ख़तमु थी वियो। एहतसाब अदालत में 3 सालनि खां केस हली रहियो आहे, अञा ताईं का बि अॻभराई न आई थी। अहम ख़बर बाबति आगाह कंदा हलूं पिया। अॻूणे वज़ीर आज़म ऐं नवाज़ लीग अॻवान शाहिद खाक़न अब्बासी चयो आहे त नेब पंहिंजी कारकर्दगी ॿुधाए त उन छा कयो आहे, ॿियनि खे जेल में विझंदड़ ॿुधाइनि त उन्हनि जा असासा केतिरा आहिनि। कराची में मीडिया सां ॻाल्हि ॿोल्हि कंदे शाहिद खाक़न अब्बासी चयो त सुप्रीम कोर्ट खे नेब ख़तमु करण जो हुकुम जारी करणु घुरिजे। माण्हू जेलनि में विया, संदनि कारोबार ख़तमु थी वियो। एहतसाब अदालत में 3 सालनि खां केस हली रहियो आहे। इन जा तफ़सील मालूम कंदासीं। कराची रिपोर्टर इसाक सरकी टेलीफोन लाइन ते मौजूद आहे। इसाक, आगाह कजो, अॻूणे वज़ीर आज़म शाहिद खाक़न अब्बासी जो छा चवणु हो? जी बिल्कुल, ॾिसो, एहतसाब अदालत कराची में PSO में गैर कानूनी भर्तियुनि जे हवाले सां जेको आहे रेफरेंस जी ॿुधणी थी आहे, जंहिंमें रेफरेंस में जेको आहे नामज़द अॻूणे वज़ीर आज़म शाहिद खाक़न अब्बासी ऐं ॿिया जेके जवाबदार आहिनि उहे अदालत में पेश थिया आहिनि। जॾहिं त अदालत पारां रेफरेंस जी जेकी ॿुधणी आहे बग़ैर कंहिं कार्रवाई ते जेको आहे 25 नवंबर ताईं मुलतवी करे छॾी आहे, जंहिंमें PSO में MDA जे गैर कानूनी तौर ते जेको आहे मुक़रर जे ख़िलाफ़ जेको आहे रेफरेंस दायर कयो वियो हो, जंहिंमें रेफरेंस में शाहिद खाक़न अब्बासी, अॻूणो MD PSO शेख इमरान उल हक़ ऐं ॿिया जेके जवाबदार हुआ उन्हनि खे शामिल कयो वियो, जंहिंमें जज मौजूदु न हुजण जे करे जेकी केस जी वतकीर कार्रवाई आहे उहा 25 नवंबर ताईं मुलतवी करे छॾी आहे। जंहिंमें कुझु देरि पहिरियां जेको आहे एहतसाब अदालत में जेको आहे शाहिद खाक़न अब्बासी ऐं ॿिया जेके जवाबदार हुआ पेश थिया आहिनि। हवाले सां जेको आहे नून लीग जा जेके कारकुन आहिनि उहे बि पहुतल हुआ ऐं कुझु देरि पहिरियों ई जेको आहे एहतसाब अदालत मां शाहिद खाक़न अब्बासी ऐं ॿिया जेके जवाबदार हुआ नामज़द इन केस में उहे जेको आहे ॻाल्हि ॿोल्हि करण खां पोइ रवाना थी चुका आहिनि। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी इसाक सरकी तफ़सील ॾिना।